छातामुड़ा में एकादशी व्रत उद्यापन। रायगढ़ नगर निगम आश्रित वार्ड छातामुड़ा एकादशी व्रत उद्यापन में हजारों के तादाद में भारी भीड़ के साथ में महिला कलशधारी मन भाग लीन हे, जहां छातामुड़ा बीच बस्ती चंद्रशेखर चौधरी के निवास स्थान ले कलश यात्रा ह प्रारंभ होइस हे, जहां हजारों के तादाद में महिला मन कर्मा दल बाजा गाजा के साथ में कलश यात्रा में भाग ल लीन हे, जहां महिला कलशधारी मन हजारों के तादाद में कतारबद्ध होकर के पानी भराई बर घलो निकलिन हे, जहां छातामुड़ा में भारी हुजूम के साथ में भारी भरकम भीड़ ल घलो देखा गिस हे। एकादशी व्रत उद्यापन में कलशधारी महिला मन अपन मनोकामना मुराद, घरेलू सुख शांति, कलश बाधा ले निजात पाए बर महिला मन कलश यात्रा में भाग ला लेथें, जहां 1 अप्रैल के रविवार के दिन छातामुड़ा नगर निगम क्षेत्र ले एक विशाल कलश यात्रा के हुजूम ला घलो देखे बर मिलिस हे। हजारों की तादाद में महिला मन कतारबद्ध होकर के जल भराई बर निकलिन, जहां कलशधारी महिला मन के 2 किलोमीटर के लाइन ला, विशाल लाइन ला घलो देखा गिस हे। एकादशी व्रत के सफल उद्यापन के खातिर म छातामुड़ा में हजारों के तादाद में महिला मन कलश यात्रा में भाग लीन हे, जहां एकादशी उद्यापन छातामुड़ा ग्रामवासी ला सफल व्रत उद्यापन के भीड़ ह घलो गवाही बनिस हवय। इसके लिए धन्यवाद। आप सभी लोग पुण्य के भागी बने, इसके लिए बहुत बहुत धन्यवाद। आप सभी के लिए भंडारे की व्यवस्था की गई है। ये हमर गांव के भी सौभाग्य है, हमन के भी एक बड़ा सौभाग्य है। एमे लगभग हमन नौ झी या नौ जोड़ी पति पत्नी करके एकादशी उद्यापन करत हन, जोन में हमर पत्नी मन 12 साल एकादशी महीने में दो बार उपवास रखे, घर के सुख, शांति, समृद्धि बर, अपन के परिवार खातिर बर 12 साल ले उपवास रहिन, ओकर आज समापन करे बर, उद्यापन करे बर हमन एक भव्य कलश यात्रा निकाले बर हमन के ये आसपास के लगभग 40-50 गांव के सभी माता बहनी मन ला निमंत्रण के साथ बुलाएन और बहुत महिलाएं मन अपन एमे बहुत श्रद्धा के साथ, अपन उत्सुकता के साथ एकादशी कलश ला उठाए बर अपने आप ला गौरवान्वित महसूस करथे। और आप एमन लगभग 4000 से 5000 महिला मन हमर उपस्थित होके हमर गांव ला भी और हमन ला भी गौरवान्वित करिन हे।